ओम शांति। अज मीठा मीठा श्री बाबा ब्रह्मा जे तन द्वारा चवंता मीठे मीठे बच्चे बाप संगम युग ते ॿारनि खे छा सौगात ॾियण ईंदो आहे? स्वर्ग जी बादशाही। स्वर्ग जी सौगात बाबा खणी ईंदो आहे। सिरी ते विश्त खणी ईंदो आहे परमात्मा। पोइ विश्त कीअं ॾींदो असांखे? परमात्मा असांखे विश्त जी दुनिया ठाहे ॾींदो आहे, लेकिन दुनिया त ठाहे ॾींदो, पोइ बाबा असांखे हुन दुनिया में वञण जे लाइक़ बि ठाहींदो आहे। बाबा चए थो कि हाणे ये दुनिया बदलण जो समय अची वियो आहे। समय आयो आहे युग परिवर्तन जो। धर्म नए धर्म जी स्थापना थियण वारी आहे। सुख शांति वारो धर्म हिन दुनिया में अचण वारो आहे। ॾाढे समय खां तव्हां सुख शांति जी आश रखी वेठा आहियो न। मन में जेतिरियूं बि मनोकामना आहिनि सभु हुन युग में पूरी थींदी, लेकिन कंहिंजी पूरी थींदियूं? जेको हाणे परमात्मा खे निराकार रूप में यादि कंदो, जेको परमात्मा जो इहो ज्ञान ॿुधो, उहो ई माण्हू स्वर्ग में अची सघंदा आहिनि, ॿियो कोई बि न ईंदो। असां चऊं असां ॿुधूं था, असांजा ॿार अची वेंदा, असां ॿुधूं था न, लेकिन बाबा चए थो न, तव्हांजा ॿार त आत्मायूं त आहिनि न, उहे बि बल्कि तव्हांजे शरीर जे संबंधित त तव्हांजा ॿार आहिनि, लेकिन असुल में त मुंहिंजा आत्मायूं ॿार आहिनि न। अगरि हाणे मूंखे यादि ई न कंदियूं, मूंखे पंहिंजो पीउ जे रूप में मञदियूं ई न, पोइ मां उन्हनि खे वरिसो कीअं ॾियां? शरीर जे संबंधित खे त माण्हू वरिसो ॾींदा आहिनि कि भई हीअ असांजो ॿार आहे, शरीर सां मुंहिंजो जनम वरितो अथई हिन हाणे, लेकिन हिते आत्माउनि खे वरिसो थो मिले, शरीरनि खे नथो मिले। जेकी आत्मा हिन ज्ञान खे ॿुधंदी, ज्ञान खे सम्झंदी, जीवन में धारण कंदी, परमात्मा खे यादि कंदी, उहे ई आत्मायूं सतयुग में अची सघंदियूं आहिनि। सतयुग त्रेता में बि कोई बि आत्मा न ईंदी। भले माण्हू लिखंदा आहिनि फलानो स्वर्गवासी थियो, चाहे केतिरो बि लखपति करोड़पति हुजे, वॾो सन्यासी गुरु हुजे, लेकिन जेसि ताईं पंहिंजे खे आत्मा सम्झी करे परमात्मा खे निराकार रूप में यादि न कंदो, जेसि ताईं परमात्मा जी जेके हाणे असांखे बाबा असांखे चए थो कि विकारनि खे छॾो, मन में सुठो सोचो, मुख सां सुठो ॻाल्हायो, कर्म उन रीति ई करो जीअं मां तव्हांखे सेखारियो थो। मां चवां थो न, मूंखे यादि करे हर कर्म करो। मां ईअं थोरी त चवां त सन्यासी वांगुरु घर बार छॾो, कुझु कमु न करो, पोइ तव्हांखे माण्हू रोटी आदि ॾे, न। रोटी आदि बि ठाहिणी आहे, ॿार बि संभालणा आहिनि, धंधा बि करणा। अगरि गृहस्थी में आयो, उन खां पोइ ज्ञान मिलियो त इहे सभु करणो। अगरि गृहस्थी में न विया आहियो त हाणे वैसे बि गृहस्थी में सुख छा आहे? जेका सुठो त परमात्मा जी यादि में रही करे इहे ज्ञान जो धंधो करो। जेका गृहस्थी में हली आहे उन्हनि जे लाइ आहे, घर गृहस्थ संभालंदे हुए बाबा खे यादि करो, ज्ञान ॿुधो, ॿारनि खे बि सेखारियो। ऐं जेका गृहस्थी में विया ई न आहिनि त परमात्मा जा मददगार ठही करे हुनजो ज्ञान ॿुधायो। अगले 21 जन्मनि जी कमाई थी थिए। हाणे दुनिया में माण्हू केॾी महिनत थो करे, कमाई जे लाइ एॾी महिनत थो करे। बाबा चए थो थोरे समय में इहे सभु कुझु ख़तमु थी वेंदो। तंहिंखां त जेतिरो तव्हांजे शरीर खे खपे ओतिरो ई कमायो ऐं परमात्मा जे हिन ज्ञान खे ॿुधण में, सम्झण में, हुनखे यादि करण में समय कढो। हाणे ज़्यादा धंधो वधाईंदा त हुन सां कोई फ़ाइदो थोरी आहे। ॾिसो ई था न दुनिया जी छा हालत आहे। हाणे त दुनिया वई की वई, एॾा पैसा कमाईंदा त हली वेंदा न। तंहिंखां सुठो जेतिरो खपे ओतिरो कमायो ऐं बाक़ी समय परमात्मा जी यादि में हुननि जी हिन शिक्षाउनि खे सम्झण में, जीवन में धारण करण लॻायो। बाबा हाणे असांखे जेको ज्ञान थो ॾे उहो कहिड़ो ज्ञान आहे? आत्मा ऐं परमात्मा जो। ये सृष्टि 4 युगनि में कीअं चक्कर काटदी आहे, इहो असांखे बाबा ज्ञान थो ॾे। इहो ज्ञान असांखे शास्त्रनि में न मिली सघंदो, छो जी शास्त्र मनुष्य आत्मा ठाता अथई। परमात्मा स्वयं हाणे अची करे ब्रह्मा जे तन में ज्ञान थो ॿुधाए। परमात्मा कोई शास्त्र न पढ़ी करे ॿुधाईंदो। असां चऊं कि भॻवान ई त शास्त्र ग्रंथ ठातो अथई न, त उहो ई पढ़ी करे ॿुधाए, उहो ई असां पढ़ूं था न। छो भॻवानु ज्ञान ॾियण आयो? बाबा चए थो इहे शास्त्र ग्रंथ वग़ैरह त मनुष्य आत्मा लिखिया आहिनि। जेको उन्हनि खे सम्झ में आयो उन हिसाब सां उन्हनि लिखियो अथई।
मां थोड़ी ये शास्त्र ग्रंथ आदि लिखा आहिनि, तव्हां पंहिंजी मर्ज़ी सां लिखिया अथव। ये शास्त्र ग्रंथनि में जेकी मत आहे, ये मनुष्य आत्मा जी मत आहे। मुंहिंजी मत त हाणे मां थो ॾियां, जेको मां ज्ञान थो ॿुधायां, इन ज्ञान खे सम्झी करे जीवन में हलंदव, इहा मुंहिंजी श्रेष्ठ मत आहे। हिन श्रेष्ठ मत ते हली करे मनुष्य आत्मा देव आत्मा ठही वेंदी आहे, छा देवता ठही वेंदी आहे। देवताउनि जहिड़ा गुण संस्कार, देवताउनि शक्तियूं, देवी देवताउनि खे जेकी सम्झ हूंदी, उन्हनि जे जीवन में जेकी सुख शांति संपत्ति हूंदी, उहो हुननि कीअं प्राप्त कई। कलयुग खां पोइ सत्युग अचण वारो, हिकदमि नर्क खां स्वर्ग परिवर्तन थो थिए। आखिर नर्क में केरु आयो, नर्क जे अंत में, जे हिन दुनिया खे हिकदमि दुखी खां सुखी दुनिया ठाहे छॾी, अशांत खां शांत दुनिया ठाहे छॾी, पतित भ्रष्टाचारी दुनिया खां श्रेष्ठाचारी पावन दुनिया ठाहे छॾी। केरु आयो हिन दुनिया में? ज़रूर कोई ऊची हस्ती आई हूंदी न, ऐं जेका सत्युग में हूंदा उन्हनि जे चए ते हलियो वञे, तॾहिं त उहे सत्युग में पहुचा न। त केरु आयो आहे? परमात्मा, जेके असां भॻवान ईश्वर अल्लाह ख़ुदा परम पिता परमात्मा जे नाम सां यादि कंदा आहियूं, उहो हिते ईंदो आहे। हाणे आयो आहे कलयुग जे अंत में, छो जी हाणे युग परिवर्तन जो समय आहे न। त हिन युग परिवर्तन नर्क खां स्वर्ग अचे थो, त ज़रूरु ऊच ते ऊच हस्ती खे हाणे ई अचणो आहे। माण्हू चवंदा आहिनि गीता में लिखियल आहे, भॻवानु द्वापर में अची करे गीता ज्ञान सुनाईंदो आहे, कृष्ण। लेकिन कृष्ण गीता ज्ञान त सुनाईंदो न आहे, परमात्मा गीता ज्ञान सां ॿुधाईंदो। ऐं परमात्मा गीता ज्ञान कलयुग जे अंत सत्युग जे आदि जे विच में ॿुधाईंदो। छो जी हाणे ई त दुख खां सुख जी दुनिया स्थापन करणी आहे न, हिकु धर्म जी स्थापना करणी आहे। हिन करे हिन ई समय अची परमात्मा ॿुधाईंदो, कृष्ण न ॿुधाईंदो। कृष्ण त सत्युग में हूंदो हुन नाम रूप सां। हाणे कृष्ण जी आत्मा बि इहे ज्ञान ॿुधे थी, परमात्मा हुनजे ई 84 जन्मनि जे वारे शरीर में अची करे असांखे ज्ञान थो ॿुधाए। चए थो कि हाणे रावण राज्य ख़तमु थियण वारो आहे, स्वर्ग में कोई बुरो कमु थींदो न आहे, छो जे विकार न आहिनि न। सत्य त्रेता में असांजी आत्मा ते कोई लेप शेप न लॻंदो आहे, द्वापर युग खां लेप शेप लॻणु शुरू थींदो आहे। लेप शेप आत्मा ते ई लॻंदो आहे, शरीर ते न लॻंदो आहे। माण्हू त चवंदा आहिनि सिखनि जे ग्रंथनि में लिखियलु आहे न, मूत पतीली कपिड़े धो। हाणे तव्हांजो शरीर त विकार सां पैदा आहे न, शरीर कंहिंसां पैदा थींदो आहे? मूत सां ई पैदा थींदो न। लिखियो अथनि मूत पतीली कपिड़े धोए। सोचंदा आहिनि कि शरीर खे जी स्नान आदि करायो सरोवर में गंगा में त शरीर साफ़ थींदो, लेकिन शरीर खे हलाइण वारी आत्मा बि त पतित आहे न। शरीर त विकारनि सां पैदा आहे, बरोबरु उहो पतित आहे, लेकिन शरीर में रहण वारी जेकी आत्मा आहे उहो बि त पतित आहे न। उनखे कीअं पावन ठाहींदो? उनखे कोई पाणी में सनानु कराए सघंदा आहियो तव्हां? शरीर खे त सनानु कराए सघंदा आहियूं, लेकिन त बि पाणी सां सनानु करण सां तत्वनि जो शरीर त ठही वियो न। पाणी त छा ॿाहिरि लॻंदो, जेका अंदरि ठहियल आहे, जंहिंसां विकारनि सां पूरो शरीर ठहियल आहे, मांस हड्डियूं खून आदि, उहो थोरी असां बदिले सघंदा आहियूं। उहो त कॾहिं बदिलजंदो, कॾहिं सतो प्रधान मिलंदो, जॾहिं तत्व सतो प्रधान थींदा। जॾहिं हुन सतो प्रधान तत्वनि सां वारे शरीर में जॾहिं गर्भ में ॿार उहो पैदा थिए त उहो सत्युग में त विकारनि सां पैदा न थींदो आहे, योग बल जी पैदाइश थींदी आहे। उन समय असांखे पावन शरीर थींदो। हाणे त केतिरो बि सनानु करायो, कुझु बि करो, तव्हांजो शरीर पावन त थी न सघंदो आहे न। हड्डी जो ढांचो त गर्भ में ई ठही वेंदो। हाणे उते कीअं? हू त पहिरियों असांखे ईअं करणो खपे, लेकिन आत्मा में एतिरी शक्ति न आहे कि ॿार पैदा करे सघे। सत्युग में आत्मा में शक्ति हूंदी आहे कि बिना विकारनि जे ॿार पैदा करे सघूं। त हाणे बाबा आत्माउनि खे पावन ठाहिणु आयो आहे, तत्वनि खे पावन ठाहिणो आहे। पोइ सत्युग में जॾहिं आत्मा में एतिरी शक्ति अची वेंदी त आप ई असांजो शरीर बि असांखे पावन ईंदो। इन करे हाणे बाबा चए थो सभिनि चिंताउनि खे छॾो, सभिनि पुराणियुनि ॻाल्हियुनि खे छॾो, सभिनि बुराइयूं ऐं अहिड़ी वेड़ी ॻाल्हियुनि खे, संस्कार स्वभाव विकारनि खे छॾे हिकु ई चिंता रखो। हाणे कहिड़ी?
कि मूंखे कीअं बि करे परमात्मा खे यादि करे ख़ुदि खे पावन ठाहिणो, ख़ुदि जे जन जन्मांतर जे पापनि सां मूंखे मुक्त थियणो आहे बिना सजा खाए। श्री धर्मराज जी सजा खाईंदासीं त हुन समय त आत्मा साफ़ थींदी ई सही, आत्मा जा पाप कर्मनि सां आत्मा मुक्त थींदी ई सही, विकारनि सां मुक्त थींदी ई सही। लेकिन हाणे जेको पंहिंजी महिनत सां पंहिंजे पाण खे पावन ठाहींदो, विकारनि सां मुक्त कंदो, उनखे पोइ सत्संग में ऊच पद मिलंदो। त बाबा चए थो हाणे कहिड़ी चिंता लॻल हुजे कि मूंखे पंहिंजा पाण खे पावन ठाहिणो ई आहे, मूंखे पंहिंजा स्वभाव संस्कार परिवर्तन करणा ई आहिनि, विकारनि खे छॾिणो ई आहे, मूंखे हिन दुनिया में रहंदे हुए बि सुख शांति सां रहणो, कहिड़ी बि दुख अशांति वारी ॻाल्हि मन में बि न, स्वप्न में बि न सोचणी आहे। पुराणी ॻाल्हियूं त बिल्कुलु जीअं त पिछले जन्मनि जी ॻाल्हियूं आहिनि ईअं भुलिजणो आहे। पिछले जन्मनि जी ॻाल्हियूं यादि अथव तव्हांखे? न यादि अथव न? त हाणे असांखे परमात्मा नयो जन्म ॾिनो अथई न, ब्रह्मा जे मुख में अची, ब्रह्मा जे मुख सां असांखे अची करे सम्झ ॾिनी अथई कि तव्हां आत्मा आहियो, तव्हांजो पीउ मां परमात्मा आहियो, तव्हां जंहिंसां बि गॾु रहो था उहे सभी बि आत्मा ई आहिनि, आत्मा आत्मा जे नाते सां सभु भाउ भाउ आहियो, पर शरीर सां अलॻि अलॻि संबंध निभायूं था। लेकिन हाणे अंदर ई अंदर असांखे स्मृति रखणी आहे, कीअं बि आत्मा मुंहिंजो भाउ आहे, भले तव्हांजो कहिड़े बि संबंध सां, कोई बि जंहिंसां बि तव्हां संबंध अथव, पति अथव, ॿार अथव, घर में जो बि आहे, लेकिन मन में सदा ये यादि रखो कि इन जे शरीर में बि आत्मा, मुंहिंजे शरीर में बि आत्मा, असां आत्मा आत्मा नाते भाउ भाउ आहियूं, असांजो हिकु ई पीउ आहे। ऐं मूंखे कहिड़ो बि मुख खां शब्द ईअं न कढणो आहे कि हिन आत्मा खे दुख थिए, मूंखे कुझु बि ईअं न सोचणो आहे कि हिन आत्मा सां नुक़सानु थिए, भले उहो केतिरो बि तव्हां सां बुरो करे, छो जी हुनखे सम्झ न आहे, मूंखे सम्झ आहे न कि असांखे बुरो न सोचणो आहे। मूंखे त पंहिंजे बाप चयो अथई न, हुनजो बि उहो बाप आहे, लेकिन उहो पहचाने नथो सघे पंहिंजे बाप, त मूंखे पंहिंजे बाप चयो अथई कि हाणे मूंखे कंहिंजे लाइ न बुरो सोचणो आहे, न ॻाल्हाइणो आहे, न कुझु बुरो करिणो आहे, मूंखे परमात्मा बाप जी यादि में रही करे हर कर्म करिणो, हुनजी यादि में रही करे सभिनि सां संबंध निभाइणो, दुनिया में रहणो। त जीअं परमात्मा असांजे लाइ जीअं हिकु छत्र छाया थी वेंदी, छो जी हिन दुनिया में कॾहिं बि कहिड़ो दुख, कॾहिं बि कहिड़ी परिस्थिति अचे थी, ॿुधाए थोरी थी अचे, लेकिन मां सदा ही परमात्मा जे छत्र छाया में रहंदमि त हर हिकु दुख परेशानी में बि मां हलचल न ईंदमि, ईंदो त सही, छो जी मां ही कर्म कया आहिनि पिछले जन्मनि जा, वो चुकतू त मुंहिंजा थींदा ई सही, लेकिन मां परमात्मा जी यादि में रही करे हर कर्म कंदे, संबंध निभाईंदे जीवन जींदमि त हर परिस्थिति खां मां आसानी सां गुज़री वेंदी वो ॻाल्हि, दुखी थी करे वो ॻाल्हि खे मां न कंदमि। अञा ताईं त जीवन में कुझु थींदो त हाय हाय रोअण चिल्लाइण इन रीति सां ई असां सिचुएशन्स खे कंदा हुयासीं न, कहिड़ी बि ॻाल्हि अचे, पर हीअं जोर जोर सां चिल्लाइण रोअण वग़ैरह ईअं सभु, लेकिन हाणे मूंखे कहिड़ी बि ॻाल्हि जीवन में अचे, लेकिन शांतिपूर्वक धैर्यता सां परमात्मा जी यादि में कढणु, ऐं सदा इहे सोचो कि जॾहिं मूंसां गॾु परमात्मा आहे त मुंहिंजो कोई बि अकल्याण न थींदो, मूंसां कोई बुरो न करे सघंदो आहे, न थींदो, छो जो मूंसां गॾु केरु आहे? परमात्मा। अगरि कोई मूंसां कोई बुरो करण बि चाहींदो त बि परमात्मा जी शक्ति हुनखे रोके छॾंदी, मूंखे सावधान, मूंखे बचाए छॾंदी। त पंहिंजी पाण जे त सदा ही परमात्मा खे यादि कंदासीं, रहंदासीं हुनजे छत्र छाया में रहंदासीं, त इन सां छा थींदो? पाण त बचियल हूंदासीं ई सही, लेकिन पाण सां गॾु ॿियूं जेके माण्हू रहंदा आहिनि न, ॿियूं जेके बि संबंधी आदि आहिनि उहे बि बची वेंदा, छो जी ॾिसो लाइट चालू कंदा आहियूं त पाण खे रोशनी थोरी मिलंदी आहे, पूरे कमरे में ईंदी आहे न, ॿाहिरि ताईं बि वेंदी आहे थोरी थोरी, ईअं ई परमात्मा जी यादि में रहंदासीं त उहो परमात्मा जी शक्ति मुंहिंजे द्वारा ॿाहिरि बि वेंदी, त मूंसां गॾु जेकी बि आत्माएं पाठ विधाइनि थी हुननि खे बि मदद कंदी। त हाणे बाबा चए थो सिर्फ़ु तव्हां पंहिंजे लाइ न, लेकिन पंहिंजे घर परिवार जे लाइ बि तव्हां मूंखे सदा यादि कंदा रहंदव त उहो बि सेफ्टी में अची वेंदा, उन्हनि जे मथां बि परमात्मा जो छत्र छाया रहंदो।
उहा आत्माएं बि शांत सुख जो महसूस था कनि। जी आत्मा सदैव हुन परमात्मा खे ई त यादि कंदी आहे, लेकिन भक्ति मार्ग खे में असांखे सम्झ न हुई कि मां आत्मा हुन भॻवान खे घड़ी घड़ी यादि थी कयां। जॾहिं बि दुख थींदो आहे त छा चईंदा आहिनि, हे भॻवान, हे ईश्वर। दुख में त चाहे नंढो चाहे वॾो भॻवान खे ई यादि कंदो आहे न। छो जी आत्मा खे दुख थींदो आहे न, आत्मा जो पीउ त परमात्मा आहे न। परमात्मा शरीरनि खे थोरी ॾिसंदो आहे, परमात्मा त आत्माउनि जी ई पुकार ॿुधंदो आहे न। कोई बि हुनखे यादि करे सचे मन सां। त बाबा चए थो कि इन रीति तव्हांजे सदके ॿियनि जी बि मदद थी वेंदी। सदगति दाता हिकु बाप हाणे सभिनि आत्माउनि जी सदगति करण आयो आहे। बाबा चए थो मां विश्व जी सर्व आत्माउनि जी सदगति करण आयो, अर्थात सुख शांति ॾियण आयो आहे। मनुष्य त हिन समय लड़ाई झगड़ा केॾा पंहिंजो समय पैसो बि बर्बाद कंदा आहिनि। लड़दे लड़दे समय बि बर्बाद त पैसो बि बर्बाद, हिक ॿिए जो नुक़सान करण कंदा आहिनि। इहो बि न सोचंदा आहिनि कि केतिरो नुक़सान थो थिए। भले ॿ लड़नि था, लेकिन ॿ जे विच में ॿियनि जो बि केतिरो नुक़सान थो थिए, इहो बि सुध बुध न ईंदी आहे। जॾहिं क्रोध हूंदो आहे या कोई लड़ाई झगड़ो हूंदो आहे त मनुष्य आत्मा खे इहो बि सम्झ में न ईंदो आहे कि असां त लड़ूं था, लेकिन असांजे कारण ॿिया बि दुखी परेशान था थियनि। त इहा सम्झ मनुष्य आत्मा जी ख़तम थी वई आहे। त इहा सम्झ असांखे हुन समय न ईंदी जंहिं समय लड़ंदासीं। पहिरियों खां ई पाण खे रोज़ रोज़ इहो पाण खे पढ़ाइणो आहे ख़ुदि खे, कि असांखे लड़ाई झगड़ो न करिणो आहे, ख़ुदि सां ॻाल्हियूं करणियूं आहिनि। अगरि मां कंहिंसां लड़ाई झगड़ा कंदमि त हिन सां मुंहिंजो बि नुक़सानु, हुनजो बि नुक़सानु, ॿियो बाक़ी माण्हुनि जो बि त केॾो नुक़सानु थींदो आहे। शरीर जो बि नुक़सानु थींदो आहे, समय बि ख़राबु थिए। इन रीति हिकु हिकु ॻाल्हि खे वीचार करे पंहिंजे पाण खे पहिरियों खां ई पाण सां ॻाल्हियूं करो। पोइ अगरि कोई बि लड़ाई करण जो अगरि समय कोई ॻाल्हि बि अची वई त हुन समय तव्हां पंहिंजे मन खे, तव्हांजो मन पहिरियों खां ई शांति रहंदो। छो जो हुन पहिरियों खां ई वीचार करे रखियो अथई न, भई मां कुझु चईंदमि त इहो बि ईअं बि ख़राबु थींदो, इहो बि उहो बि, तंहिंखां सुठो त चुप रहो, ॿियो ई सुठो। ॿियो चुप रहो हिकु थींदो आहे कि असां शांति मुख सां चुप आहियूं, लेकिन मन में बि इअं न सोचिणो आहे कि मूंसां ईअं न ईअं कई। छो जो पोइ मन सोच रहंदो त हुनजी बि शरीर ते असरु पवंदो आहे। मन सां बि शांति, मन कीअं शांति थी सघंदो आहे? बाबा चईंदो मन हिकु ई ॻाल्हि सां शांति थी सघंदो आहे कि उहो बि आत्मा, मां बि आत्मा, असां सभु बाबा आहियूं। असांजो पीउ परमात्मा आहे। अगरि उहो मूंखे कुझु दुख ॾिए थो त मां परमात्मा बाप खे चई थी छॾां अंदरि ई अंदरि, त तव्हांजो मन आपे ई शांति थी वेंदो। पोइ तव्हांखे हुनजे लाइ कोई बुरा वीचार न ईंदा, कोई बुरी ॻाल्हि न ईंदी। छो जी पीउ खे चई छॾियो न। ॾिसो घर में बि अगरि ॿ ॿार हुजनि लड़ंदा आहिनि त अगरि हिकु समझदार हूंदो चईंदो कि न मां त मम्मी पापा खे ई थो चवां, उहो ई ॾिसंदा, त उहो मम्मी पापा खे चई करे ॻाल्हि छॾे छॾंदो आहे, उहो फ्री थी वेंदो आहे। त ईअं ई पाण खे बि हाणे आत्मा जी पीउ जो सम्झ मिली आहे न कि मुंहिंजो आत्मा जो पीउ उहो परमात्मा आहे। त पाण छो हिक ॿिए जे लाइ बुरो सोचूं, बुरो ॻाल्हायूं? परमात्मा ॼाणे, उहो ॼाणे। मुंहिंजो कमु आहे सभिनि जे लाइ परमात्मा खे ॿुधाइण। हाणे बाबा ॼाणे, उहो आत्मा ॼाणे। मूंखे सदा परमात्मा जी यादि में रही करे हर कर्म करणो। मूंखे पंहिंजे जन जन्मांतर जे पापनि खे विनाश हाणे ई हिन ई जन्म में करणो, ताकि मूंखे अंत में सजा न खाइणी पए। सजा त खाइणी पवंदी न। जेका माण्हू हाणे भॻवान खे यादि नथा करनि, अञा बि फालतू ॻाल्हियुनि में हेॾे होॾे लॻा पिया आहिनि, उहा अंत में सजा खाईंदा। ऐं जेका परमात्मा खे यादि करे पंहिंजो पिछले जन्मनि जो खातो चुकतो था करनि ऐं ॿिए जन्मनि जो बि जमा थो करे, उहो पोइ अंत में सजा न खाईंदा। लेकिन भॻवान खे बि यादि कीअं करिणो आहे जो चुकतो थिए? निराकार। अञा बि तव्हां पंहिंजे गुरूअनि जे रूप में, देवी देवताउनि जे रूप में भॻवान खे यादि कंदव त तव्हांजा पाप कर्म चुकतो न थींदा। पाप कर्म चुकतो करण जो तरीक़ो छा आहे? पंहिंजे खे आत्मा सम्झी करे हुन निराकार खे यादि करणु, तॾहिं ई पंहिंजा पाप कर्म चुकतो थींदा। छो जी निराकार आत्मा में शक्ति हूंदी आहे न, वो निराकार परमात्मा में शक्ति हूंदी आहे कि वो निराकार आत्मा में जो भी लेप शेप आहे उनजी शक्ति सां वो लेप शेप ख़तम थी वेंदो।
त एतिरी शक्ति हुन में आहे तॾहिं त उहो घड़ी घड़ी चए थो कि मूंखे के शरीरधारी रूप में यादि न करो, जीव जंतु जानवर प्रकृति जे रूप में यादि न करो, मूंखे निराकार रूप में यादि करो। ॾिसो परमात्मा चए थो मां तव्हांखे हाणे शिष्टाचारी ठाहिण आयो, जन्म जन्मांतर जो पापनि जो बोझो जेको सर ते आहे उनखे मिटाइण जो हिकु इहो ई सहज तरीक़ो आहे। बाबा चए थो मूं वटि हिकु ई दवाई आहे। बाक़ी माण्हू त सोचता है न चलो ये बीमारी अथव ये दवाई खाओ, ये नथी सूट थियो त ये खाओ, ये नथी सूट थियो त ये खाओ। लेकिन बाबा चए थो तव्हांजी आत्मा जे मथां जेका इहे विकारनि जी बुराइनि जी विक्रमनि जी बीमारी लॻल अथव पिछले जन्मनि जे विक्रमनि जी, इहे हिकु ई दवाई सां मिटी सघंदी आहे। कहिड़ी दवाई आहे? मन मनावो। पंहिंजी खे आत्मा सम्झो, हुनखे निराकार रूप में यादि करो त तव्हांजी आत्मा में जेका बि बीमारियूं आहिनि उहे सभु ठीकु थी वेंदव। कहिड़ी कहिड़ी बीमारी आहे? विकारनि जी, पिछले जन्मनि जे विक्रमनि जी, हिन जन्म में बि जेका असां विक्रम कया आहिनि, बुरे स्वभाव संस्कार पुराणे दुख जी ॻाल्हियूं जो पाण सोचंदा रहंदा आहियूं, ॿियो हिक ॿिए खे बुरो चईंदा रहंदा आहियूं। बाबा चए थो चलो तव्हांखे पिछले जन्मनि जी त न यादि अथव, हिन जन्म जो त यादि अथव न कि मां कंहिंसां छा छा बुरो कर्म कयो आहे, कॾहिं कॾहिं मां ॿियनि खे दुख ॾिनो आहे विकारनि जे लाइ, सभु तव्हांखे पतो अथव न हिन जन्म जी ॻाल्हियूं। त उहो मन ई मन में बाबा खे ॿुधायो त हुन सां छा थींदो? अधु माफ़ थी वेंदो। भई पिछले जन्मनि जो त असां परमात्मा खे यादि करे चुकतो था करूं, लेकिन हिन जन्म जा जेका असां बुरा कर्म कया आहिनि उहो मन ई मन में एकांत में वेही करे परमात्मा खे लिखो हुन कागज़ में, ऐं हुनखे मन ई मन ॿुधायो कि मां ईअं कमु कयो, हिन सां ईअं कयो, सभु ॻाल्हियूं ॿुधाए छॾियो। हुन सां छा थींदो? पंहिंजो जेको बि असां पाप कर्म कया आहिनि उहो अधु माफ़ थी वेंदो। त इन रीति हाणे पंहिंजे अंदरि जेको बोझो आहे न आत्मा जे मथां, उनखे कीअं बि करे असांखे हल्को करिणो आहे, ख़तमु करिणो आहे। छो जो इहे बि बोझ आहे आत्मा ते, जंहिंजे कारण असां ख़ुशि नथा रहूं, असां घड़ी घड़ी दुखी था थियूं, घड़ी घड़ी रोऊं था, घड़ी घड़ी परेशान था थियूं, चिड़चिड़ा था थियूं। छो जी आत्मा जे मथां बोझ चढ़ंदा आहे, जन्म जन्मांतर जे पापनि जो विक्रमनि जो पुराणी ॻाल्हियुनि जो। त हाणे हिन बोझ खे कीअं ख़ाली करूं? असां परमात्मा सां ॻाल्हियूं करूं। उहो तव्हांजी आत्मा जो पीउ अथव, हुन सां ॻाल्हियूं करे पंहिंजे मन जे बोझ खे हल्को करो। बोझ खणण वारो आयो आहे, चए थो मूंखे हाणे सभु कुझु ॿुधायो। हाणे इहे तव्हांजे मथां अथव। अगरि तव्हां बराबरि हुनखे पंहिंजो पीउ सम्झंदव कि हा मुंहिंजी आत्मा जो पीउ उहो ई आहे, उहो ई मूंखे हिन दुखनि सां दूरि करे सघंदो आहे, उहो निराकार परमात्मा, त आपे ई मन हुनखे ॿुधाईंदो। छा मीठे मीठे सिखियल जे ॿारनि प्रति माता पिता बाप दादा जो यादि प्यारो गुड मॉर्निंग। रूहानी बाप जी पाण सभिनि रूहानी ॿारनि खे नमस्ते। पंहिंजी बि रूहानी माता पिता बाप दादा खे यादि प्यार गुड मॉर्निंग ऐं नमस्ते। वरदान आहे हिन संगम युग ते अर्थात कलयुग जो अंत सतयुग जे आदि जे विच जे समय जेको संगम युग आहे, हिन युग में हर समय हर संकल्प हर सेकेंड असांजो ॾाढो सुठो वञे, उन जे लाइ असांखे छा करिणो आहे? ज्ञान स्वरूप ठहिणो। बाबा चए थो सिर्फ़ु ज्ञान ॿुधो ऐं ॿुधायो न, लेकिन जेको ॿुधो था, जेको ॿियनि खे ॿुधायो था, उनखे जीवन में कर्मनि में लायो, हुन ज्ञान जो स्वरूप ठही छॾो। जीअं असां कंहिंखां भाॼी ठाहिणु सिखी ॿियनि खे ॿुधाई, लेकिन जेसि ताईं ख़ुदि न ठाहींदासीं तेसि ताईं असांखे कीअं छा छा घटि ज्यादा थींदो आहे, कीअं ठहींदी आहे, उहो सम्झ थोरी ईंदी। त बाबा चए थो ईअं ई जेको ज्ञान जी ॻाल्हियूं ॿुधो था ॿुधायो था, लेकिन हाणे हुनखे ख़ुदि जे जीवन में बि धारण करो, ख़ुदि जे कर्मनि में बि उहो लायो। इन सां छा थींदो? जॾहिं पाण परमात्मा जी हर हिकु ॻाल्हि सम्झी करे उन रीति कर्म कंदासीं, सोचंदासीं, हिक ॿिए जे संबंध संपर्क में ईंदासीं, ॻाल्हाईंदासीं, त असां पंहिंजे पाण खे ॾाढो शक्तिशाली अनुभव कंदासीं। असां में शक्ति भरजंदी, सम्झ भरजंदी। इन रीति हाणे ज्ञान स्वरूप ठहिणो आहे। स्लोगन आहे सेवा कोई बि कार्य
करो था त हुनजे लाइ सदा ई हाजी करणी आहे। सम्झो कोई तव्हांखे कमु चए थो, लेकिन अहिड़ो कमु चए जंहिंसां तव्हांखे बि फ़ाइदो हुनखे बि फ़ाइदो। फालतू कमनि जे लाइ हाजी न करणो। कोई बि असांखे कोई कमु चए थो लेकिन सुठो करमु त असांखे सदा ई हाजी करणो। हाजी करण सां छा थींदो, इहो ई असांजे प्यार जो सचो सबूत आहे। भई असांखे हिक ॿिए सां प्रेम व्यवहार आहे, हुनजे लाइ कोई छा थो चए त सदा ई हा हा चई करे हुन सां गॾु हलंदा हलो।